हे, मोर बहिनी चेक करे हे। अउ पूरा देखो, वो अच्छा बना हे मोर छोटे बहिनी ह। बताहू। ओ चाची ये पार के खुद बनाए हेवय, अउ पार कर चाची। ये दे पार के ला बनावत हे मोर बहिनी ह। संगवारी हो, देखो कैसे सिलाए हे। ये देखो, ये वाला डिजाइन अभी बहुत चलत हे ना। जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर एक नया ब्लॉग में। त संगवारी हो, आज हरे करवा चौथ। अच्छा। अच्छा नहीं, करवा चौथ। त आप जम्मो संगवारी मन ला करवा चौथ के ढेर सारी शुभकामनाएं, हैप्पी करवा चौथ अउ गाड़ा गाड़ा बधाई। बधाई कह दे तो। त संगवारी हो, आज हमन का का करत हन तेला चलो दिखाहूँ। पूरा दिन उपवास के दिन का का करहूँ मैं हा, मोर डेली रूटीन आज के का रही तेला दिखाहूँ संगवारी हो। अभी ये दे हमर बहिनी मन हा मेहंदी लगावत हे चाची के, हमर बहिनी छोटे वाली हा। अउ घर के मन का का करत हे दिखाहूँ। अभी टाइम पास के लिए हमर घर कोन कोन आने वाला हे अभी अउ सगा मेहमान। ये दे पलक ह चुपचाप बैठे। ये दे मम्मी पाना कहाथे, मोर भैया बेटी ह। अउ वो दे आलिया के मेहंदी देखा रे आलिया। देखा बेटी, देखा, देखा तोर मेहंदी ला कैसे बने हे। ये दे संगवारी हो। भाभिया के, एहे के आलिया गा, आलिया भाभिया एके हवे, मैं दोनों झन के कही डर। दिखा बेटी, ये दे तो एखर तो रचे नहीं हे। ये देख तो कभी नहीं रचे, संतोष मेहंदी हे संगवारी। दिखा, दिखा। हैं? हाँ, मेहंदी दिखात हूँ, रुको चाची, हाथ के ला बैग के हमरा दिखात हूँ संगवारी हो, कैसे बने तेला। अभी पूरा बने नहीं है, गुजरा है, नानी के दिखाहूँ। देख सकत हो संगवारी हो, चाची ये पार के खुद बनाए हेवय, अउ पार कर चाची। ये दे पार के ला बनावत हे मोर बहिनी हा, मस्त दिखत हवय, रची तो अच्छा दिखे। अभी पूरा नहीं बने हे, ये दे पूरा खाली हे, हाथ भी खाली हे ना भैया। अउ ये मन का का करत हे रा, इखर मन से मिलात हव। देखा कुहू, तोर हाथ के देखावे नी। ये दे कुहू हाथ के मेहंदी संगवारी हो। अरे एती नहीं है रे, एती देखा, ए पार नहीं है। तो देखा यार, मेहंदी देखा, हैं? लड़के लोग नहीं बनाते मेहंदी, है ना? हाँ, देखा, ये दे एहू पार हे। अउ गुनगुन के हाथ के देखा, कहाँ गुनगुन, तोर मेहंदी कहाँ है? गायब। हाँ, ये तो थोड़ा थोड़ा रचे हवय, लइका मन मिटा देथे संगवारी हो। चलो बने रहा ब्लॉग में, थोड़ा देर बाद मिलथन। पावा? हाँ चल खेल बेटी, अभी मोर बहुत सारा काम करना है। संगवारी हो, अब मैं हा करने वाला हूँ सिलाई। देख सकत हो संगवारी हो, अभी मैं हा सिलहूँ अपन ब्लाउज ला, अउ भी कोन वाला ब्लाउज ला तेला दिखाहूँ। चलो कैसे सिलाए तेन बताहूँ। एला मैं हा करवा चौथ में पहनने वाला हूँ संगवारी हो। देखो कैसे सिलाए हे, ये देखो, ये वाला डिजाइन अभी बहुत चलत हे ना। और पीछे ला देखो, ये पीछे डिजाइन अभी अधूरा हे संगवारी हो। एक पास अभी बटन लगाते हैं, पर अभी खरीदे नहीं हा, त नहीं लगावा ना भाभी। का ए बेसा ने बेटी रखते ना। अब ये देखो मोर मेहंदी के कलर कैसे आए हे। एला कल लगाए हूँ वाला हरे मेहंदी। अब एला मैं हा सुबह लगाहूँ, सुबह 4 बजे। हाँ, अरे मम्मी पाना। अभी चैन लगाहूँ संगवारी हो, चैन। मैं अभी चैन लगाना बचे। रुक जा भाभिया, रुक जा बेटा, मैं दिखात हूँ संगवारी मन ला। संगवारी, ए देखो, ए देखो, ए दे, अभी चैन लगाहूँ ना भाभिया, चैन लगाबो। चल ना। ए दे, अभी ये वाला चैन लगा, हाँ, अभी पूरा आधा कंप्लीट है, अभी पूरा कंप्लीट। कहाँ जाबो? ये तो कतना गर्मी करत हे। भाभिया क्या सब्जी खाई है बता दे। आलू। आलू? मैं तो आज कुछ नहीं बनाया। का सब्जी खाए हम? भाभिया के लिए नहीं बना हा संगवारी हो। भातू। अपन नानी मन घर खाई भाभिया, है ना भाभिया? नानी। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। टाटा, थोड़ा देर बाद मिलबो। वाह, जिद्दी करती है। लाइट के जोर आवाज है संगवारी हो। देखो, ए। भाभिया सिलन नहीं देथे संगवारी हो, देखो तो। खेलावा तो एला भैया आके, घर में आके खेलावा। शाम के पहिनहूँ बेटू ब्लाउज ला रे। सिला अभी 12:30 होत हे संगवारी हो। 1:30 बज गे, 12:30 हो गे। हाँ, 1:30 बज गे। अरे, मैं 12:30 कहा था। हाँ, 12:30 बजे है ना? हाँ। का? ये थोड़ा सा बचे बेटी, ये दे ना, एकर ब्लाउज में लगा। हाँ, मौसी ब्लाउज में हुक लगाना बचे हे। देख, खाली जाए। आर्या मम्मी के ब्लाउज। कैसे बने आर्या? अच्छा। ये वाले ब्लाउज, ये देखो। ये एकर ब्लाउज हऊ मोला अच्छा लगत रहिस संगवारी हो, मस्त सिलाए हे भाई, मैं सोचत रहे हो। लल्ला, मोला दे दे, वो तो ब्लाउज अच्छा सिलाए हे। संगवारी हो, मोर भाव्या बेटी हा, ये दे लिप बाम लगावत हे, देख तो अपन माथा पूरा लगा डरी। ऐसे लगाते रही, हाँ? देख लो, ठीक है, दिखत हे। अउ डालो बीच में कुछ। अभी चलत हे मोर चूड़ी सेटिंग संगवारी हो, अभी चूड़ी ला सेट करत हवे मोर बहिनी हा मोर लिए। लगभग अभी शाम के 4 बजत हे, अब रेडी होबो हमन हा। एमा नहीं देखा रे। अभी तैयार होबो ना भाव्या, ये देखा था चेहरा, देखा था। लूट रहे, लूट रहे भाव्या, ए आर्या। बैक कैमरा से दिखा संगवारी हो, कैसे टाइप से सेट करत हवे तेला। चलो बने रहो ब्लॉग में। ये दे संगवारी हो, सेटिंग हो गे मोर चूड़ी के। कैसे दिखत हे कमेंट करके बताहू। अले काय दिखावा तोला, ए चल ओती हो त दिखबे, एती हो। हाँ, दिखाना कहा थे, चल बोल, बोल तो। मम्मी के लिए कह दे। हाँ मम्मी, चलो संगवारी हो, रेडी वेडी होके मिलहूँ आप मन से, बने रहा ब्लॉग में। अभी तैयारी करना है, कुछ कुछ बनाना है। का का बनाबो भाव्या, बता दे तो। बता ना। हैं? बने रहा ब्लॉग में संगवारी हो, बनाबो त दिखाबो। टाटा। संगवारी हो, ये देखो मैं आधा अधूरा रेडी हो गई हूँ। मोर चूड़ी सेटिंग कैसे है बताहू कमेंट करके, मोर बहिनी सेट करे हे। और चूड़ा देखो, ये अच्छा बना है मोर छोटी बहिनी ह। बताहू कैसे बने हवे। चलो बने रहो ब्लॉग में। अभी मैं खाना पीना के तैयारी करने संगवारी हो। संगवारी हो, मैं अभी बनात हव पूड़ी, देख सकत हो एकदम मस्त फूल गे हवे। पहली बार मोर से अच्छा बने हवे। अभी सिर्फ एक बने हवे, दूसरा नंबर के बनत हे। अब एदे अभी बेल के रखे हव। अब एदे मोर बेटी ह मोला बेल बेल के देवत हे संगवारी हो। ना भाव्या? एकर डर म एदे मैं एती बर रखे, देख पूरा मिला दे हवे संगवारी हो आटा। अब ये देखा रोटी एमा बनाही ना भाव्या। ओ देखो ती जल जही रे वीडियो के चक्कर में रे, ये रे जल गे का रे। ना भाव्या? भातू, भातू। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, हमर रोटी बिगड़ जही फेर। संगवारी हो, अभी बनात हव मैं ह सेवई, देख सकत हव, अभी बने नहीं है, अभी दूध डलाए नहीं है ओमा। अब मैं ह अब रेडी होहूँ, अभी जे मुँह धो के आए हव संगवारी हो, जब तक मोर सेवई बन के तैयार हो जाही तब तक महू रेडी हो जात हव जल्दी जल्दी। त चलो आप मन से नेक्स्ट ब्लॉग में मिलहूँ, नेक्स्ट पार्ट में आप मन में पूरा रेडी होहूँ, ओला दिखाहूँ, आगे पूजा के विधि भी दिखाहूँ संगवारी हो। अब अभी मोला बहुत लेट हो गई है, लगभग अभी 5:30 से ज़्यादा हो गए हवय, त लेट हो गए, चाची मन मोर बुलात हे। अब मैं जाहूँ साथ में पूजा करे बर। ए साल भी मोर करवा चौथ अच्छा होने वाला है, अच्छा अच्छा हो जाए भगवान के कृपा से। और अभी तक भाव्या के पापा आए नहीं है, आही कि नहीं आही, बहुत पूरा कंफर्म पता नहीं है, लेकिन कोशिश करही आए के, और हो सकी त आही, नहीं तो नहीं आ सके जी। तो चलो नेक्स्ट ब्लॉग में मिलथन, अभी के लिए टाटा बाय बाय संगवारी हो। और आप मन ला फिर से हैप्पी करवा चौथ मोर तरफ से, अच्छा से मनाहू करवा चौथ, हाँ, ठीक है। टाटा। वीडियो अच्छा लगिस तो शेयर कर दो जी। दिन भर में का का करे हव तेला छोटे से ब्लॉग रहिस हे, ज्यादा बड़े नहीं। अभी मोर बेटी ह खेलत हवे, ओला भी रेडी करना हवे। देखे हव पूरा आटा रहिस हे। आगे हम कहत हे। आगे। तै आगे। टाटा कर। ए दिया। चल। टाटा। टाटा। टाटा, तैं तो खाली जीभ दिखाथस जी। टाटा। टाटा। हाँ। टाटा मानसी, मानसी कपड़ा नहीं पहनी है।